क्यां तै मुंह फुला रही है, के बात होगी? किमे ना। बेरा ना, चुपचाप, नहीं तो बोलती चाल्या करे। और ठीक सै के तू? हाँ बढ़िया, तू बता। मैं भी ठीक। के करया करै आजकल? किमे ना, नर्सिंग का कोर्स कर रही हूँ। अच्छा, नर्सिंग करे। मेरी ओड़ तै तो बन गई डॉक्टर, यो गला में टांग दिया धोला कोट पहर। वो प्रैक्टिकल का अकॉर्डिंग मंगवावे हैं सारी चीज। हाँ। तू के करया करे? किमे ना, मैं तो कॉलेज करण लाग रहा हूँ। कॉलेज पूरा ना होया। रिया आगी थी ना, तो रह ही गया है। फिर कोचिंग ना करे गैल गैल? ना, कड़े कोचिंग, अपना कोई काम धंधा देखांगे कॉलेज में। के आओगा कोचिंग में, तू बता। ये बात पूरी होगी हो तो चलना करना है। ठीक है। कोई नहीं, ठीक। आज कती ए शर्म तार के धर दी के तने? अक बेच खाई। के हो गया? के हो गया? छोरा तै बात करती चाल, शर्म कोन्या? वो मेरी गैला पड़या करता बेबे। फिर ब्याह करवाओगी इस गैला, गैला पड़या करता तो। बावली हो रही है, क्यों ब्याह करवाऊंगी मैं? ब्याह करवाऊंगी। वो बोल पड़ा, पूछण लाग गया, दो बात कर ली तो के हो गया? नू ही तो पूछा है, के ना तेरे चाह हो रहे हैं छोरा तै बात करण की। मेरे तो तू ही नू चाहवै है छोरा तै बात करूं मैं। कितनी समझा लियो पर तेरे समझ में कोनी आती। आज के बाद में मेरे गैल मत आया करे। तू सारी हाण इतनी फालतू बात क्यूकर कर ली? मैं फालतू बात करण लाग रही हूँ के? हैं? मैं फालतू बात करण लाग रही हूँ? कोई गली में कोई देखेगा तो के सोचेगा? तू सोचवा देगी, हो रही है। हाँ, सोचवा देंगे। यो भी मेरे पे थोप दे, मैं करवा दूंगी। चाल के कह दिए, आगे ना चाल के तो मैं देखूंगी ना, चाल माँ तै बताऊंगी, चाल आगे ना हो। गैल में क्यों खिसकाण लाग रही है? मैं क्यों खिसकाऊंगी? रुक जा, जा कड़ै है? माँ तै तो बात कर ले। तो के बात कर रही है माँ तै? इसके लक्षण देख ले माँ, छोरा तै बात करती चालण लाग रही है रास्ता में। माँ, नाम कढवाओगी या? वो मेरे गैला पढ़ा करता प्लस टू में, वो बोल पड़ा, पूछण लाग गया, मन्ने उसका जवाब दे दिया, बस इतनी सी बात सै, इसे बात का या बतंगड़ बनाण लाग रही है। मैं बतंगड़ बनाण लाग रही हूँ? तेरा ना सोचना कि मैं भी। ए, मन्ने न्यू बता, तेरे गैला तो सारा गाम पढ़या करदा, तू सब गैला बात करदी हांडेगी। ये चोंच ने डाट भी लिया कर कदे। माँ, सब मन्ने क्यां तै बोलेंगे, थम भी किसी बावली बात करण लाग रहे हो। अर तू ये क्यों करा करे तू ये काम चट्टा भिड़ाण आले? ए, मेरे तै बात कर, मन्ने कह्या है या किम्मे ना कहंदी, इसका गैला ताने ना कस्या कर तू सारी हाण। मैं इसने किम्मे ना कहती माँ, या ही राखे सारी हाण कुचरनी। तेरे लक्षण सै ना जिसे, उसे बतावै या। जा बेटी, कर ले काम तू। या गलती भी मेरी ए है, जो मन्ने आके घर ना बता दी। कल ना बाज भी जागी, फिर भी ना बताऊं के? काला मुंह करवाओगी म्हारा। रांदे तो कोनी कटा इसकी। माँ, क्यों करे है तू मेरी गैल नू? तने या तो इतनी अच्छी लागे, मैं इतनी बुरी लागू, के कर रखा है मन्ने? और कितनी छाती फूकेगी? तेरी माँ जीवै है तो उसकी फूक ले छाती, पर मेरे छाती पे सळा छोड़गी वा। काला माथा आली, कद डिगेगी इस घर तै? बनेगी या डॉक्टरनी, सिविल सर्जन है। वा माँ तो चली गई, पर इब तो तू है ना मेरी माँ। हाँ, वा माँ तो चली गई, पंडा छुटागी। नू कह्या करे माँ, जामण आली माँ तै बड्डी पाळण आली माँ होया करे। जिस तरह कृष्ण भगवान जाम्या किसी ने, पाळ्या किसी ने, तो तू तो मेरी वो कृष्ण भगवान था और वा यशोदा देवकी थी। सतयुग, त्रेता, द्वापर के सारे ग्रंथ ना खोले मेरे आगे। अपना काम कर ले, लेके ताहली गोबर गिरण लाग जा, मेरी कड़ दुखै सै। तार दे ना कोट ने। तार के फिर गेर दूंगी माँ मैं। जामण आली अर पाळण आली सारी उरे कट्ठी हो जाएंगी ना। अर उन्हें कह दे सब्जी ले लेगा, सब्जी बेचण आला आ गया। छाती फूंक ली, बेरा कोनी इसका बाप ने के झंडे गड़वा के ना घाल देगा इसने। आण दे आज उसने, मैं पूछूंगी। आधा किलो मूली दे दे भाई। और केले के भाव हैं? ले ली के माँ सब्जी? अरे उरे ना, उरे ना। बता दे के सब्जी लेणी है, आज तेरी पसंद की बनवा दूंगी बहू धोरै। माँ, मेरी पसंद की के? मैं तो बाहर ना खा आऊंगा, तन्ने जो लेणी है ना वो ले ले। ओ बेकार, बाहर ना खा आऊंगा। बाहर का खाणा बढ़िया ना होता, घर का खाणा खाया कर। दया पेट लिकड़ता जाण लाग रहा। चाउमीन, बर्गर, डोसा, पोसा, के हो है ये? माँ, ये चाउमीन बर्गर तै कोनी, यो तेरे लाडा तै पेट बढ़ रहा। ले जी, किलो तो दूध दे, साना रोटी खाया पाछे, यो पी लिए भाई। अरे तेरे सारे मैं भी बनवा के खा लूंगी, ना तो वो है चटनी घोटनी पड़ेगी फिर मन्ने तो। माँ, आज मन्ने किसे का प्रोग्राम में जाणा सै, अर उड़े खा के आऊंगा। तू खड़ा ना रहो है, 1 किलो तो प्याज तोल दे और आलू तोल दे। हाँ। मेरे सारे तू सब्जी बना खाओगी कि तेरी पसंद की? भाई बेटे खाओ ना, माँ जब भाई राजी होया करे, ठीक है? इब तम तो न्यू सोचो हो, अक हम तो उड़े खा आवां बाहर, पर तमने न्यू तो ना बेरा ना, अक थारी माँ की भी जरूरत सै किमे, उन्हें भी भूख लागती होगी। तो माँ बना लिया कर, खा लिया कर, इब तो तेरे बहू है, अपना उस पे बनवाया कर, तेरा जी करे वो। पर तन्ने तो बस न्यू दिखा है, बालक जो खाएंगे वो ही खाएंगे। वो ही खाएंगी। माँ। और द्यूं? बालक बड्डे हो गए तेरे। हैं, समझदार हो रहे हैं। मेरे खातर चाहे तू ब्याह्या जाइयो, ठीक है, फिर भी बालक रहेगा। या तो सही। तो ठीक सै माँ, तू है ना अपने किमे बनाओ ना, वो बना लियो और बढ़िया ही सब्जी। और मैं तन्ने कहूँ भी है, चाल रही मेथी माथी इनकी है ना, परांठे परूंठे पो खा लिया करो। हाँ, खा लिया करो नी, बना लिया करो, बना अच्छे लागे हैं। हाँ, बना लिया करो। और मैं जाऊँ माँ, ठीक सै? ठीक सै। ले ले सब्जी। रपी दे के जाऊँ के? ना, रपिये सै। ठीक सै। जा। टेम तै आ जाइए। ठीक है माँ। आलू और कर दे भाई 1 किलो। आलू के भाव है? अरे केले ना बताए तने। ए आरजू। हाँ माँ। कित गई? या बैठी। ए चूल्हे ने क्यों बाले सै, क्यों दुखी होवे है? ए माँ, पाणी गरम धर दूँ यार, कोनी वो गीजर आला में कोनी काम। ना काम करता ना, पाणी तो मैं कर लूंगी। ले, साग ले आई हूँ, वो करिए। हाँ। हरया साग ले आई हूँ, इसकी चटनी बना ले आज। वाह, चना का साग की बना कर लहसुन गेर के, जुकाम भी हो रहा है। और थोड़ी सी है ना आलू गाजर बना लिए, ठीक सै? सिलबट ना बना दूंगी चटनी तो। हाँ, चटनी मैं कूट दूंगी चटनी ना तो, और तू सब्जी बना लिए। ठीक सै माँ, वा तो। अच्छा, मैंने कहूँ थी, मेरी माँ का फोन आवे, एक दो दिन गाम जा आऊँ के? हाँ बेटी, घरां तो चली जा, कोई दिक्कत कोनी, एक दो चार दिन होके भी आणा चाहिए। पर इब है ना, मेरी तो कति आशंक कोन्या जमा, टूटे पड़े हैं और ताप ने कति तोड़ दी। देख ले, फिर भी तेरा जी करता हो तो होया। आपने बेरा है, या बात कह पाछा मैं तो जाऊं कोन्या, है ना? पहले या बात कह दो हो, हाँ बेटी, मेरे आसंग कोनी, आज मेरे पैर दुखे हैं, आज मेरा सिर दुखे है। काल तो तन्ने डॉक्टर बुला के दो सुए लगवा दिए, आज तू न्यू कह सै, अब तू तो न्यू कह देगी, मैं जब रुक जाऊंगी। मन्ने बेरा है, तू मन्ने छोड़ के कोन्या जावे। ठीक सै माँ, थम कहो तो टाल कर दूंगी। ना, ना, टाल ना करनी। ना, वो है इब ना जाऊं मैं। ना, दो दिन हो के आइए। इब तो मैं जिद्दे मैं कहूँ सूं जाते। इब तो मैं जिद्दे जाऊंगी, जिद मेरी माँ न्यू कहगी, तेरी सासू ने भी गेले लिया बेटी। ना, ना। मेरे हाथ की चाय पियाऊंगी। मेरी माँ फिर न्यू करता है। फिर तो आरजू तू एक काम कर, तू डट बेटी आड़े, तेरी माँ धोरे मैं हो आऊं दो चार दिन। अच्छा कोन लागन माँ, देख मेरा जी कोन लागे थारे बिना, ठीक सै? बेरा नी के के रंग बिरंग गाड़ के रखे हैं छोरियां ने, न्यू कोनी अक भाई बिछा दे। तमन्ना, तमन्ना बेटी। हाँ बाबू। के काम है तमन्ना ते? अरे काम सै, फार्म लिकड़ रहे हैं बेटी, अर फार्म भरया, ये बेरा तेरा नंबर ए पड़ ज्या। ठीक सै बाबू, पहला बता देते, मैं तो आंधी आणी भरया, इब्बे आई। ए बेटी, मन्ने तो इब्बे बेरा पाट्या, वो धोलिया कोनी के, वो सेंटर खोल रख्या उन्ने सीएससी का। हाँ। उसने बताई, न्यू बोल्या काका, वो फार्म लिकड़ रहे, छोरी ने बताई दिए। ठीक। तो छोरी यही सै के? क्यों? सुनीता कानी भी देख ले, किसे ना लगा होगा डीसी। ठीक सै बाबू, मैं डॉक्यूमेंट्स ले आऊं। हाँ, ठीक सै बेटी, तेरे कागज लिया और दांव संभाल के सारे ले आइए और फट दे चली जा उस पै। ठीक। हाँ, जा। सुनो रा ना। हाँ। फार्म भरे ना, तो दोनों के भरवाइए ना, इसका भी ना भरवाना। दोनों के पुंजड़ भरवाइए, उसे 10वीं तो पास होई कोन सै, क्या ए फार्म भरेगी? अरे तो इब्बे फार्म भरण लागा जी, के बेरा कद नौकरी लिकड़ेगी, या है और इसे पढ़े श्री, उसने तो आंदा ही कोनी कक्खा भी। रे कम ते कम 12वीं बीए पास करे ना, जिद फार्म भरे जा सै, न्यू कोनी अक पहली क्लास में सै और फार्म भर दिए उसने। एक बात तो सै स्याणा। हाँ। अपनेसर दुपनेसर आड़े ही दिखे सै। वो भी तो हाँ, सही कह है या बात। वो दिखण लाग रहा मन्ने भी। के दिखण लाग रहा है? सुनीता बहुत प्यारी लागे। मैं तो न्यू कहूँ दोनों ने बराबर, मैं तो न्यू कहूँ दोनों ने बराबर रखे, पर तैं इसने भरवा दे फार्म, इन्हें लगवा दे जिला कलेक्टर। स्याणी, मन्ने तो दोनों बराबर लागे सै, और जी सुनीता फार्म भरण के टाइम आवेंगे ना, उसके फार्म भरवा दूंगा, फिर तू तो बात करण लाग रही। बराबर लागे ने, तो दोनों के कागज मंगवा, पर एक के नहीं। अरे मन्ने सारा बेरा सै, तू घणी स्याणी ना बने, समझ गई ना? तू इस छोरी के गेल गेल भी सुनीता ने भेजे ने सीआईडी खातर, और इसकी सारी तलो तार पाड़े सै, और इसका चार बात बतावे सै। तू के जाणे, मन्ने बेरा कोनी क्या का, मैं भी घर में रहूं सूं। छोरी की माँ सूं मैं, हाँ। आई समझ में? मन्ने भी इंक्वायरी करना चाहिए सै। अक ये कित जा है, कित बैठे है, किसका गेल जा है, किस तै बतलावे सै। अच्छा। सुवासण हो रही सै ये, तन्ने के बेरा, खा बर सो जा सै। तू सुनीता की इंक्वायरी कोन करती, इस तमन्ना इंक्वायरी बहुत करे सै। दोनों एक सी है मन्ने तो, और दोनों अपनी अपनी ठोड़ मन्ने अच्छी लागे सै, पर तन्ने तेरे आली अच्छी लागे सै। तन्ने एक सी कोनी, या पहलड़ी की सै ने, तन्ने लागे सौतेली। किमे न किमे दो हाथ करवा के मानेगा। दो हाथ क्यों थी? तेरी बुद्धि में पत्थर पड़ रहे सै। देख लूंगी किसी के या सिविल सर्जन लागेगी। हाँ, छोरी का किम्मी काम कर दो, पढ़ाई की, नौकरी खातर फार्म की, बीच में टांग अड़ाओगी। आज बात सुन ले, फार्म भरे जाएंगे तो दोनों के भरे जाएंगे, नहीं इसके भी नहीं। मैं इब पाड़ दूं उसके कागज। तू पाड़ देगी कान। ए, मन्ने दे ये कागज। चल तू, ये करेगी, मैं देखूं तन्ने आज। हाँ, हाँ, ठीक। लगी तो नहीं जी आपके? लाग तो जाती न तो तने बता भी देती। देख के कोनी चलाणी आंदी के? देख पीछा ने, चलावा आगा ने, इब्बे मार देता मने। घर ते फालतू है तू। अर जब साधन चलाणा नहीं आवे ना, तो रोड पे लेके नहीं चाल्या करे, घर ने खड़ा कर दिया करे इसने। आया बड़ा स्याणा, अर ऊपर ते पूछे भी है, ठीक सै के तू? अच्छा, पागल इंसान है, कितना ढीठ, बोल भी ना रहा किम्मे। आप चुप क्यों हो गए? बोलते रहो, अच्छा लगा है। अच्छा के मैं तने प्रवचन सुनाण लाग रही हूँ, गाल बकू नहीं रही। और बक ले दो चार, मन्ने तो ये गाल आज प्रवचन लगण लाग रही है। मन्ने न्यू लागै तेरा तो दिमाग भी जा लिया, स्क्रू ढीले हैं के इसके? ठीक करवा ले डॉक्टर कै जाके, सही रहेगा ना, किसे ने किसे ने मार देगा, के नहीं खुद चिप्या पाओगा रोड पे। स्क्रू ढीले थे तो कोनी, आज हो गए। मन्ने इसा लागे तेरे ते तो समझाणा भी बेकार है। मैं न्यू कहूँ, थोड़ा और कहो ना जी। लित्तर मार दूं, गाल में छप जागा। मार दो। हे भगवान, कितना बदतमीज इंसान है। ये कुकर गैल गैल हो रहा है। अरे यार, छोरी थी, परी थी, बेरा ना एकदम आसमान में उतरी, अर कितनी प्यारी बोल रही थी। हाँ बेबे, आज तू मन्ने बोली क्यां तै कोनी? बेबे, इसी किम्मे बात कोनी, आज तू लेट होगी थी अर मन्ने एक छोरा मिला था, मन्ने उसते इतनी गाल धुप्पड़ इतनी इतनी सुनाई, पर अगला हंसता रहा मन्ने देख देख के। माँ ना सुन ले, धीरे धीरे। हंसता रहा और फिर बेरा के बोल्या, मैं बोली, "तू पागल वागल है के, इतनी सुनन लाग रहा?" न्यू बोला, "जी आप बोलते रहो, मन्ने बहुत अच्छे लगण लाग रहे हो।" मैं तो मुश्किल ते पैंडा छुटा के आई हूँ। आजकल है ना, ये दुनिया तो न्यूए भौंकण की है, अर तू अपनी पढ़ाई पर ध्यान रख्या कर, ठीक सै? दुनिया की ना सुण्या कर, ये तो न्यूए आगे पीछे डोले हैं, इनकी ना सुण्या कर तू। दुनिया की के, आफत ठाड़ ते गला मां के घली है, बता मैं के करूं, इब बोलण ते भी गई मैं। मेरे तो न्यू हो रही है, जे कोई गांव का किमे देख लेता तो न्यू सोचता, या छोरी इस छोरा ते बात करण लाग रही है, न्यू थोड़ी सोचते कि यो इसने छेड़न लाग रहा है या आप पर रुक्या है। मानना है या बात तो। बस या ही बात थी। ठीक सै, मैं जाऊँ हूँ। हाँ ठीक है बेबे, आराम ते जाइए हैं। हाँ। और ध्यान रखिए तू अपना। मैं तो ध्यान रखूंगी, तू जावेगी कई दूरी पे, कदे तन्ने भी रास्ता में मिल जा ना। ना कोई बात कोनी, मैं आपे देख लूंगी, ठीक सै? मैं ना दब्या करती किसे ते, ठीक है? तू ध्यान रखिए अपना। कल टाइम ते आ जाइए, लेट ना करिए आज। ना, जल्दी आऊंगी कल पक्का, ठीक है? ठीक है। आज इनका के खुरा हुआ? आए हैं जब तो छात पे टंग रहे हैं। देवर, देवर, के खू गया? किमे खू गया के? ना भाभी, किमे कोनी खुया, बस न्यू सोचण लाग रहा था। बस। के सोचो? मैं कहा, हाँ। बेरा कोनी मैं के सोचूं हूँ भाभी, पर मेरे खुद के समझ में कोनी आ रही आज मेरा हो के रहा है। बेरा कोन्या अर सोचूं, किमे बात है तो मन्ने बता दो। आज पूरा दिन हो गया, ना तो किमे खाया ना पिया, और बाहर ते आए हो जित्ते किसे ते किमे बोले कोना, ना थारी तो जुबान एक मिनट बंद कोन रहे। भाभी, बेरा कोनी, ना तो किमे खाण ने जी करदा अर ना किसे ते बोलण ने जी करदा। बेरा नी, शायद चुप चुप सा कर दिया किसे ने। किसे ने कर दिए? हाँ, किसे छोरी छारी का चक्कर है तो बता दो। भाभी, छोरी का छोरा का तो पाण ते रहा, छोरी का ए पावेगा। कोई है तो बता दो ना, मैं माँ ने बता दूँ। बिना बात बेचारी बूढ़ी लुगाई की टेंशन खत्म हो जावे, थारे खातर रिश्ता टोहे जावे। माँ तो सारी उम्र टेंशन करेगी, पर मेरी टेंशन बढ़ गई भाभी। मेरा ना बीपी हा बढ़ रहा है और हार्ट बीट तेज हो रही है मेरी। धड़कन बढ़ गई थारी, है ना? बिना बात हांसी आवे थमने, बात कोन्या पांदी, सब कुछ अच्छा अच्छा लागे है ना? यो एसी का यो भी अच्छा लागता होगा, या डोरी भी अच्छी लागती होगी, क्यों? भाभी, एक, आज मेरी बाइक दूध का गिलास भेजा माँ ने, ठीक है? भाभी, मेरी बात सुनो तुम। आज थारी बाइक के आगे एक छोरी आ गई होगी। हाँ भाभी, जरूर मैं उसने धमकाया हूँ, पर मन्ने ऐसा लाग्या जण तो उसका मुंह ते फूल बरसे थे। मन्ने आज तक इतनी प्यारी छोरी देखी कोनी। मतलब भाभी, मन्ने तो प्यार हो गया और मैं तो उसतै ब्याह करना चाहूँ, पर वा कित की है, मतलब कौन है, मन्ने एक ही बार मिलते प्यार हो गया है, अगली थमने बक के गई है, थमने प्यार हो गया, किसा प्यार है यो? बेरा कोनी भाभी, पर प्यार है। अर मन्ने भी कोनी बेरा उसका के नाम है, कित की है, के करे है, के नहीं। बस मन्ने तो वा मिली थी। इब अगर जै माँ तै रिश्ते की भी कहूँ, के कहूँ कि माँ, तेरा बेटा ने एक छोरी पसंद है, ना अगला ने नाम बेरा, ना नंबर, ना घर का एड्रेस, ना है कित की, न्यू बेरा। पहले सारी चीजें की ना तय पाड़ो, ठीक सै? भाभी, मैं इसे काम में लागूंगा आज तै। बस वो मन्ने छोरी चाहिए है, इतनी अच्छी। भाभी, तुम देखोगे ना, तो न्यू कहोगे, हाँ, मेरे देवर की पसंद न्यू तो माड़ी कोनी। अच्छा। हाँ। ल्यो तो, अर पी के नीचे आ जियो। ठीक सै। और छोरी ने भी टोह लियो कित की है। वा छोरी तो बेरा कोनी पाटदा कित की सै। उस छोरी ने तो पागल कर दिया। इतनी प्यारी भी छोरी कोई होया करे। बता, सोना बरगी पराल का नाश कर राख्या है, हैं? इसी महंगी तो आवे है, बखेर गी सारे का। जेली लेणी पड़ेगी, जेली तय करनी पड़ेगी, आता है के हो सही। ए माँ। हाँ। क्यों दुखी हो रही सै? अरे के दुखी होती है, देख कितने पसार के जा रहे भाई, सारे भर ले। ओहो। क्यों बावली हो रही है? मजदूर बुला दूंगा, दो मजदूर भीतर घेर देंगे, हैं? अच्छा। क्यों लगी राख रहा? पर तबीयत खराब रह तेरी माँ। अरे कितना तबीयत खराब होती, पहले तो इसकी करण कटवा दे, तेरे ते कई बार कह ली, मैं कहा भाई यो बूंग पड़ेगा इसके ऊपर। माँ, बात तो तू ठीक करण लाग रही सै। आया था काटण खातर, मशीन कोनी चाली बेचारे की, उल्टा ही चला गया। ले बहनी, जाके ठीक करवा के फिर लेके आऊंगा। दोबड़ी न दो साल। हाँ, बेचारा गरीब आदमी सै। चल फिर, चल लांगे। चल ला के, पहले बात सुन ले मेरी। अच्छा सुना, के सुनाऊंगा? एक खुशी की बात सै। हाँ तो बता। बताऊं? संदीप के छोरी पसंद आ रही सै एक। क्या? हाँ। संदीप को छोरी पसंद आ रही है? हाँ तो माँ। या रिवाज कद तै चालण लागी, अक छोरे छोरी पसंद करण लागी? ए माँ, अच्छी बात तो सै, पहला वो ब्याह करवाओ कोनी था, अभी काम आते जिद, इब अगला पसंद आएगी तो अच्छी बात सै, के दिक्कत आओ है, करवा देंगे ब्याह। अरे यो कालिया मराड़ है ना, इसकी इसी पसंद होगी। इन्हें क्या का बेरा तो सै कोन्या। छोरा न्यू कह था, आपकी भाभी बताओ था सारी बात, छोरी सुथरी सै, अगला तै बात कर लूंगा, माँ तै बात कर लूंगा एक बार, तो रिश्ते की मान जा तो। माँ तो मान रही है, माँ ने के चाहिए सै, मेरे बालका की खुशी चाहिए सै। अगला उस गेल्या राजी है, तो बता मन्ने टक्कर ना खानी पड़ेगी। मन्ने भी यही बात कही उस संदीप, उस बहू तै। हाँ। माँ, कह दे संदीप तै, मैं कहूंगा, माँ मान जाएगी चक देनी सी। अरे, मैं तो सारे की मान जाएंगी बेटा, मन्ने के चाहिए सै, तम राजी रहोगे, अपना घर बसा लोगे, माँ तो भाई उसमें गंगा नहाई हो जाएगी। फिर न्यू सोच ले, तेरे छोरा का ब्याह हो गया। न्यू बता। हाँ। एक बार उनके घर क्या तो बात करके ना, अर एक बार देखा भाली तो कर लेंगे, अब सीधा बहू ले आओगा घर। वो सारे काम करांगे, संदीप तै कह दूंगा, तू राजी सै ना, ये टक देनी कह देंगे, भाई तू बात कर ले, हम पूछ जावांगे अगला घर, हाँ? हाँ, बस फिर ठीक सै। अब टांगड़ पटिया लेके ना, गाड़ी भर के ना सामान ले, फिर चलांगे, हैं? मेरे तो पसंद आ गई ना माँ। हाँ। चुन्नी उढ़ा के ना, उठा कर देंगे सारा काम अपना। और के बेरा अगले ठाडे साहूकार होंगे तो, और चुन्नी में ना माने तो, और इब तो घर तै बात क्यों बनावां? ए माँ। अगले गरीब होंगे तो भाई चुन्नी चोले में आ जाएगी। आप ही अपना ये कार्रवाई सारी करके चल लेंगे और तय। ठीक सै? मेरा के है? हाँ? दीपक, छोरी हमेशा ना थोड़े नीचे लेवल की होनी चाहिए। नीचे की ये हाई लेवल की आवे है ना, ये बेगन खाड़े भी घणे करे हैं। माँ, वो संस्कार आड़े मिलना कोन्या। संस्कार हो बालक के, कोई हाई स्टैंडर्ड वाले भी कोई दिक्कत करन है, गरीब वाले भी दिक्कत कर जा कई बार तो। भाई, कई बार मैंने कई घरां में देखा है, आवेंगी, गोबर में तो बांस आवे है, कासण ना मंजे, वो देख रबड़ के वो दस्ताने पहर पहर डोबरे धोवे, मतलब भाई, के कमावेंगी, वो के खाएंगी? नहीं चल जाएगा। और क्यों? कौन है? रुक जा माँ, मैं देख के आऊँ। कावलिया। के है यो? के था? बैठ। तू पागल वागल है के? मैं तो पागल कोनी, पागल तन्ने कर दिया, ठीक है? अर मैं तन्ने लेण आया हूँ, चल तन्ने घुमा के ल्याऊंगा बढ़िया ही जगह पे। मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, प्लीज चला जा आड़े तै। तन्ने कितनी बार समझा दी मैं, तेरा मेरा मेल कोनी हो सके, तू समझता क्यों कोनी इस बात ने? अपना मेल क्यों कोन खावे, हैं? मैं तेरी खातर किसे ते भी लड़ सकूं हूँ, तेरे घर क्यां तै भी, इस दुनिया तै भी। मैं तेरे तै प्यार करूँ हूँ और तेरे प्यार में पागल हूँ। फिर तेरे समझ में क्यों कोनी आंदी? मेरे सारी चीज समझ में आ रही है, समझ में तो तेरे कोनी आंदी कि मैं के कहना चाह रही हूँ। तू चल्या जा आड़े तै, मेरी माँ देख लेगी तो सच में बहुत रोले करेगी। मैं सारां के रोले सुणन नै तैयार हूँ, तेरी माँ की डांट सुणन नै तैयार सूं, पर मन्नै तू चाहिए किसे भी हालत में। मैं हाथ जोड़ूं, मैं तेरा बाद में हो जाएंगी, चला जा प्लीज। बाद में कद हो जाएंगी? तू मिलण भी नहीं आंदी ना, कॉलेज में भी आना कम कर दिया। तू कहेगा उड़ै आ जाऊंगी मैं, पर तू फिलहाल चला जा। पक्का मिलण आ जाएगी ना? देख लिए। हाँ, पक्का आ जाऊंगी, चला जा प्लीज। कल आ जाइए सही 10 बजे पार्क में। हाँ माँ। समझ में आ गई? ए, आ जाएगी के? चाले कर दिए छोरी नै तो, बेरा नी गाड़ी आला गेला जाएगी के? हाँ। कौन था? वो तो कोई देवी का रास्ता पूछै था, फिर मैं उन्नै बताण लागी कि तू गलत गली में आ गया। मन्नै तो न्यू लागै अक सारे पकड़ गई, तू ए पटवारी लाग रही सै, सारे रस्त्यां का तन्नै ही बेरा सै। माँ, इब रास्ता पूछण लाग गया तो मैं बताण लाग गई, तन्नै भी बेरा है, कई लेफ्ट राइट बताणे पड़े हैं। अंग्रेज की बुआ ना बणै घणी, तन्नै बेरा है ना? के कर्म है तेरा अर के करणा है? लोगां का मुंह ना लाग्या करे, थोड़ी भीतर रहा करे, तेरे या बात समझ में ना आवे। तो क्यों माँ, क्यों रहूं मैं भीतर? के कर रख्या मन्नै इसा? तेरे याद कोनी, तू एक विधवा है, थोबड़ा उलाळे, खुले बाळे, अर हांडै तू पटवारण बणी, लोगां नै राह बतांदी। फिर कौन के कह देगा, इज्जत का दाग लाग जाएगा, तन्नै सोच्या कदे? तो यो तो किसी नै ना कह राखी अक विधवा घर तै बाहर ना जा सके। अच्छा, ये मन्नै ज्ञान सिखाओगे तू, हैं? मन्नै सिखाओगे अक विधवा के कर सकै अर के ना? मैं समझाऊं हूँ, समझ थोड़ी। टाइम बदल रहा है, टाइम के हिसाब से चालना सीख। मैं तेरे तै पहले जामी थी, तन्नै नाज खा रख्या ना, इतना मन्नै नून खा रख्या सै, कदे बेरा हो ना तन्नै। तू समझाओगी मन्नै, जब मैं तेरी पैड़े चालूंगी? मन्नै ना तो कोई छोरी देखी, अर तू एक नई आई है ना दीदी। हाँ तो, तू सब क्यां का दोष मन्नै देवे है। चली जा, एक आधा और लेगी। इतना अगर फालतू कोई आ जा तो मैं थी, मन्नै कब है तू, यो राह पूछे, मैं बता दूं। मैंने तो न्यू ही सोची, मैं बता आऊंगी, तू दुखी होवेगी, बस इतनी सी बात थी। लिख रही है के सब किमे तू नक्शा नवीस है? पढ़ण की खुल दे दी तो जमा ए खुले पट्टे हो गए। सही छोड़ राखी वा छोरी तेरे गेले जासूसी करण नै। देख लो जी, यो छोरा है। हाँ, ठीक सै जी। हाँ, यो ब्याह रख्या सै, इसकी बहू और इसका छोरा हो रहा है। चलो, बढ़िया है जी। और बाकी यो लाग रहा है जी, इब ती तो पढ़ाई करी है, पर इब कंपनी में जाया करे। हाँ, प्राइवेट भी आजकल बहुत काम सै। ना करा तक अपना घर का है बिजनेस, फिर एक बार थोड़ा एक्सपीरियंस हो जाया है। चलो बढ़िया सै जी, आजकल प्राइवेट में भी घणी कमाई सै, सरकारी के तो लोग न्यूए करी जा। इसा है जी, सरकारी काम करण वाला बंदा चाहिए, कितने कमा के खा लियो। बस। मेन तो मतलब यो है। हमारे तो जी ये छोरी सै, या सै, या छोटी सै, या बड़ी। तमन्ना कौन सी का नाम है? इसका है। हाँ, तो यही पसंद है म्हारे तो। हाँ, बस तो इसका रिश्ता करना है। अच्छा। चलो, बढ़िया है जी। हम तो तमन्ना का ही रिश्ता करण आ रहे हैं। माँ, करके बात। हाँ। ठीक, ठीक, काम कर तू। हाँ, कोई बात पूछनी हो तो पूछ लियो जी। आजा बेटी, खड़ा आ जा। खड़ा हो दीपक। हाँ। आजा बेटी। कुर्सी आजा। आजा। आजा, हाँ। आजा। कोई बात ना बेटी, शर्माओ ना, आजा, बैठ जा। सारी कुर्सी नै तो नहीं। हाँ, देख के सुथरे लागे। ले बेटी, कर दूं जी बाणा? हाँ, बिल्कुल, आपको पसंद है तो हम तो यही चाहवां, हाँ। मन्ने दे ना, ले देवर, हम ही पर आओ। बड़का की माया। हाँ, ठीक सै जी। कौन सा हाथ में? 16 हाथ में। हाँ, इसमें। इसमें। मेरा पैंट याद है ना, अनु को मेरा गुट्ठी कौन सा हाथ में है? हैं? साची लागे बेटा। फिट आई। अच्छा। ले बेटी। हाँ। ले बेटा, परा दे। तू परा। हाँ, हाँ, हाँ। थारी भी आंगली देओ। 16 हाथ। ओला। ओला। संजू को देख के कैसी खावा हम। भाई, देख, तेरा ब्याह हो लिया, मन्ने बेरा तो सारी चीजां ज्ञान हो रहा है। कोई अभी तेरा होया जीव नो करे था। बालक सैं, कोई बात कोनी, सीख जाएंगे। चलो, ये चाय पाणी का करवा दे किमे, रोटी। माँ, वो ले दी, वो साड़ी सुड़ी दी। हाँ, वो उसमें धरी है बेटा। बस के मैं लेके आऊँ। माँ, आशीर्वाद ले। हाँ, आशीर्वाद ले, खड़े हो बेटे। ले लो अपने। जींदे रहो, भगवान जोड़ी। खुश रखे भाई, भगवान तेरी जोड़ी बनाई रखे। चलो। हाँ, ले जा। आज बेटी बैठ जा। माँ, किसी लगे? बहुत सुथरी थी। सुथरी। जब मेरे बेटे की पसंद सै तो सुथरी पाओगी है। बढ़िया है जी, और ऊँ भी सारा घर का काम करे, भगवान ने चाहे ना तो फार्म भर राखे हैं, नौकरी भी लग जाएगी। माँ। हाँ। के करण लाग रही है यो? ब्याह करूँ तेरा, और के करूँ थी? थमने बेरा है ना, मेरा एक बार ब्याह हो लिया, मैं विधवा हूँ, या बात थमने उन आगे बताई भी कोनी। और मन्ने यो छोरा पसंद कोनी, मन्ने ब्याह कोनी करना। तेरा तो पसंद कोनी, पर म्हारा रिश्ता पसंद सै, और घणी गाथा गाने की जरूरत कोनी। जो वो है ना, उसने होण दे। फिर माँ, क्यों जबरदस्ती करण लाग रही है? अगली नाटण लाग रही है ना, तो रहण दे, फिर मैं कर लूंगी ना ब्याह इस गेला। हाँ, हाँ, इसका कर दे माँ, इसका पसंद है। वो भी एक ने तो मारे ही, इसने और मार देगी जाके ने, के फायदा फिर? तू रहण दे। सही कहे माँ, के बेरा। तन्ने इबे पढ़ना सै, अपने पैरां पे खड़्या होणा है। और इसने जब रिश्ता तेरा होया है ना, जब वो अंगूठी पहरे थी, जब नाट जा तू, हाथ लको ले अपना। इब सब के सामने के बोलूं मैं? इब तू सब तो पढ़ते कह दी, ले अंगूठी पहरा दे, आज बैठ जा। मैं भी सबके सामने तन्ने किमे ना कहना चाहती, और जो होण लाग रहा ना, उसने होण दे। जो होण लाग रहा है, उसने होण दे माँ, लेकिन पहले सच्चाई बता इनने कि मैं विधवा हूँ। पहले तेरी रांद काटूंगी घर तै। सच्चाई पाछे बताई जाएगी, किसने बताओगी तू? माँ, रहण दे फिर, इब तो अड़े ही कर ले बात। तू तेरा काम कर ले। माँ, जब इसने पसंद है तो इसका कर दे क्यों नहीं? मैंने के कहा है? अक जोर तै बुलवा के जुलूस कढवाओगी मेरा? चुप रहो, और जो करूँ ना, उसने होण दे। चौधरण बनेगी या। सगाई होगी, गुट्ठी पहरा दी आपस में, इब इसका पसंद कोनी छोरा। ल्यावां इसकी खातर वो दशरथ आला राम। देख बेबे, यो है वो छोरा जो जबरदस्ती घर में पूछ गया, रिश्ता कर आया, रिश्ता। हाँ, के कहो थी तू? न्यू जल्दी आओ, पार्क में आओ, थारे तै कोई बात करनी है। पहली बात तो न्यू बता, मेरा नंबर कित तै मिला तन्ने? जब थमने मेरे घर का रास्ता मिल सके है, तो मन्ने नंबर नहीं मिल सके? अरे इन चीजां ने छोड़ो, मन्ने नू बताओ, किसने कही थी मेरे घरां रिश्ता लेकर आण का? कही थी मन्ने, अक मैं प्यार करूं, मैं पसंद करूं, मैं शादी करूंगी? मन्ने हमेशा मना करी, फिर तू घर ने पूछ गया। जमा बेशरम है के? एक बात बताऊं, इतनी चिल्लाण लाग रही, इसका मतलब बेरा है के? इसका मतलब कुछ भी हो चाहिए। अपना रिश्ता हो लिया। यो रिश्ता तेरी मर्जी तै होया है, ना कि मेरी तै। मेरी मर्जी तै होया है ना, तेरे घरक्यां की मर्जी है ना, मैं मान गया, चाहे किसे की मर्जी हो। फिलहाल आपां धणी बीर सां। अपनी कोई धणी बीर कोनी। और मैं नू कहूँ, यो रिश्ता तोड़ दे। ना, मैं तेरी खातर रिश्ते जोड़दा हांडू हूँ, हैं? मेरी माँ आगे कहूँ, मेरा भाई आगे कहूँ, तेरे माँ बाप मनाए। उतना बेरा है जितना तन्ने मैं देखी हूँ। सच्चाई के है, तन्ने कुछ भी कोनी बेरा। बेरा भी कोनी पाड़ना सच्चाई का, मन्ने जरूरत भी कोनी सच्चाई की। मन्ने सिर्फ तू चाहिए और किसी भी हालत में, और वो मैं तै हासिल कर चुका हूँ कुछ तो, और कुछ फेरा के बाद। तमन्ना, के बोलण लाग रही है तू? इब तो तेरा रिश्ता हो गया इसके साथ, इब तो तन्ने जो कुछ करना है वो करना ही पड़ेगा इनके गेल। इब तो घरक्यां की मर्जी तै हो रहा है यो, अकेला तेरी मर्जी तै थोड़ी हो रहा है। बेबे, रिश्ता मेरी मर्जी तै कोनी होया, घरक्यां की मर्जी तै होया है। कोई न, फिर घरक्यां की मर्जी तै होया तो के बात होगी? इब तो तन्ने इसका साथ निभाणा पड़ेगा। तू भी या बात करण लाग रही है, तन्ने तो सब कुछ बेरा है। कोई बात कोनी, फिर के बात होगी? तेरे नाम की कोई बात कोनी यार, थम समझ ना रहे। तू कोनी यो समझ गलत होण लाग रहा है। और तू मन्ने भी ना समझ सकी। अरे मैं तो वो बालकां में कोनी है कि तेरी इज्जत पै हाथ डाल्या हो या फिर तेरे तै किते गलत बोल्या हो, किते गलत रोकी हो। तन्ने न्यू ए करया है। पहले तो मैं बदनाम करी हूँ मेरे पीछे पीछे घूम घूम के, और फिर मेरे घर तक पूछ गया बिना बात ने रिश्ता लेके, घरक्यां ने लेके। बदनाम ए करूँ और तो मैं तेरे तै प्यार कोनी करूँ, और जिस तै प्यार करया करे उसने बदनाम कोनी करया करे, उसने हासिल करया करे, ठीक सै? और तेरे घरक्यां के आगे मन्ने गुट्ठी पहराई है, और तेरे घरक्यां के आगे तन्ने मेरे तै गुट्ठी पहराई है। मेरी मजबूरी थी, मैं के बोलती? क्यों मजबूरी है? मेरे में के कमी लागे है तन्ने, हैं? कमी मैं कमांदा, कमी मेरे में है। मन्ने तो कोन लागती, मैं ना मानता तेरे में कमी कोई। और क्यों मानूं? और बात सुन, जो जिसी तू ईब सै ना, इसी चाहिए, ना कि मन्ने कोई बदलाव चाहिए। रिश्ता हो गया ना? हाँ। थोड़ा दिन में ब्याह हो जाएगा। राजी है तू? मैं बहुत राजी हूँ, मैं तो घणा राजी हूँ, पर तू नू नाराज रह गई तो फायदा के है, हैं? ठीक सै, अरे? कोनी मैं नाराज। तन्ने हर वा खुशी दूंगा जो तन्ने तेरे इस घर में ना मिली है, ठीक सै? धणी नहीं, एक तेरे दोस्त की ढाल तेरे साथ रहूंगा, फिर भी तू समझ ना पा रही मेरे। समझ गई, मैं समझ गई। टाइम बतावैगा कौन किसने के समझे अर के ना। बेरा नी छोरी के दिमाग में के आ रहा है, के नहीं। मैं इसके चक्कर में पागल हूँ, पर या किमे और बात में है, के बात सै के नहीं। के हो गया? नू देखण लाग रहे हो, किमे बोल ना रहे, कोई बात सै के? बात तो घणी है, अर मैं तेरे तै पूछणा भी चाहूँ था। मैं तन्ने कितना पीछे पीछे हंडाया, हैं? कितने आड़े खुआए, आखिर में करया तो तन्ने ब्याह है। पर मैं नू पूछणा चाहूँ कि इतने आड़े मेरे क्यों खुआए? आजकल छोरी इतने आड़े खुआया तो ना करे, क्योंकि मेरे कने सब किमे, गाड़ी, घोड़ा, घर बार, नौकरी, सब किमे है। फिर भी मैं तन्ने पीछे पीछे हंडाया, किमे बात सै ना, वा मन्ने आज बता दे। बात, इब वा बात पूछण का वैसे कोई फायदा तो सै कोनी, लेकिन फेर भी आपके मन में नू रह जावे, अक बेरा ना के बात थी, के बात थी, इसने बताई कोनी। फिर बता दे। मैं एक विधवा थी। विधवा? हाँ, यो मेरा दूसरा ब्याह होया है। या ही बात मैं आपने बार बार बताना चाहूँ थी। फिर बताए क्यों कोनी पहले? इब बताई है, कौन सा मतलब है तेरा? हैं? ना तेरे घर क्यां ने बताई, ना तन्ने बताई। फिर ये इतना छोह में क्यां तै आवे? छोह में सागी आऊं हूँ। मैं तो मखा एक कुंवारी छोरी है, मन्ने के बेरा तू पहले भी किसे के फोड़ आई, पहले भी किसे ने खा आई, इब मन्ने खाण आगी। और मेरी तो ये माथा की फूट गई थी। और तन्ने ना बताई वा तो ठीक सै, पर तेरे घर के तो मुंह फूक देंदे। म्हारी छोरी में तो या कमी सै, तम आगे घर ना रिश्ता लेके, आंगली मत दिखा मेरे तै। इतनी ऊंची आवाज में बोलने की जरूरत ना है। ऊंची आवाज में बोलूं नहीं। गैल गैल मेरे तू आया था, मैं तेरे पीछे ना आई। तो प्यार का इजहार तन्ने करा था, मन्ने इजहार ना करा। शादी की प्रपोज लेके तू मेरे घर ना आया था, मैं ना आई। गुट्ठी तन्ने पहराई थी, मन्ने ना पहराई। अरे हो गई तेरी चै चै। चै चै तू अपनी बंद ना तो तन्ने मेरा प्यार एक्सेप्ट करया था, ना वो रिश्ता एक्सेप्ट करया था, तेरे घर क्यां ने करया था, हाँ, ठीक है? मन्ने बेरा था ना मेरी मजबूरी। फिर तेरे घर के बता सके थे? कोनी बताई मेरे घर क्यां ने, मेरे घर क्यां ने लेके बिठा, मेरे घर के ओड़े बोलेंगे, बेइज्जती क्यों कोनी बोलेंगे? क्यों बेइज्जती कराओगे? उन्हें आपकी इज्जत प्यारी, म्हारी इज्जत कोई इज्जत कोनी। आराम तै ठंडा दिमाग तै आंगली ही मत दिखाओ बस मेरे तै। मेरी बात सुन, आराम तै ठंडा दिमाग तै। तू मेरे पीछे पीछे घूम्या, तन्ने मेरी सारे किते बदनामी करवाई। उस बदनामी के डर तै मन्ने तेरे आगे हाथ जोड़े कि चला जा, मान जा। तू मेरे घर तक आ गया पीछे पीछे, फिर भी मन्ने हाथ जोड़े कि तू चला जा, मैं तेरे तै मिलण आऊंगी, सारी बात बता दूंगी। तन्ने मिलण की बाट देखी ना, तू सीधा मेरे घर पहुंच गया, तेरे घर क्यां ने लेके। एक बार भी मौका दिया तन्ने बताण का? कुछ मैं बताणा के चाहूँ, क्यों मिलणा चाहूँ? अरे तू मन्ने दोष देवे है, जब तन्ने सच्चाई बेरा लाग गया तो। बोली, और किमे बोलणा रह रहा है? रिश्ता होणे के बाद उसे दिन आपां पार्क में भी मिले थे, तू मरते हुआ उड़े भी बता सके थी कि मेरे में या कमी सै कि मैं विधवा सूं। चुप, अड़े ही चुप हो जिए। मैंने तेरे तै कितनी बार कही, तन्ने सच्चाई का ना बेरा, तू एक बार मेरे कन जाण ले। तन्ने बार बार नू कही, अक ना, मन्ने कोई मतलब कोन्या, अच्छा। बात कुछ भी हो, नहीं कही, झूठ मत बोल, मेरी फ्रेंड ने बुला लूंगी मैं अड़े ही। तेरी फ्रेंड ने तू इसी बुलाओगी, मैं तेरी फ्रेंड तेरी धरी रह जाएगी। अरे तू जरूरी है कि नू बताओ कि मेरे में कमी है? तू नू बता मेरे में या कमी है। अरे यार, बोल ना रे। मेरी कमी कित रही है? मैंने बार बार बताने की कोशिश करी, तन्ने सुनना ही पसंद ना करे, वाह। मैं करूं? मेरा जबान और लड़ाओ है। तन्ने बताण की कोशिश, तन्ने बताण की कोशिश कोन करी, तन्ने तो देख गया ढंगा। हाँ, यो तो भाई विधवापणा तो छुटेगा, ब्याह तो हो गया, सोणी ढाल, बढ़िया है, दाऊ छोरा मेरे गेल गेल हांडे सै, जिसमें कि मैंने उसको भाव भी नहीं दिए, फिर भी मैं तेरे चक्कर में पागल होया रहंदा कि मेरे तै प्यार करेगी, पर तन्ने समझौता करया, प्यार आज भी नहीं करया तन्ने मेरे तै, मन्ने बेरा पाट गया, ठीक, सिर्फ मैं तेरे प्यार में पागल था, ना कि तू। मैं जिसी भी थी। जिसी भी थी नहीं, तू किसी भी नहीं थी। खुश थी। खुश? अरे। पर तन्ने तो मैं किते जोगी कोन छोड़ी। तन्ने कोन छोड़्या, मैं कित्ते जोगा? मैं कित जाऊं, किस ने मुंह दिखाऊं? अर के कहूं कि मैं तो एक विधवा ने ब्याह के ल्या रहा हूं। क्यों? मैं लंगड़ा था, हैं? मैं लूला था के? मेरे हाथ कोन थे के? तू मन्ने छोड़ना चाहवे है? मैं छोड़ना कोनी, मैं तन्ने जान तै मारना चाहूं, क्योंकि मेरा प्यार का मार दे ना। इसी जिंदगी जी के भी क्या करूंगी मैं? धोखा दिया है तन्ने मेरे तै, धोखा। ए धणी, न्यू ना छाटां ना बेटी, चक्कू गेला काट ले ऊपर ऊपर तै। चक्कू लिया माँ, चक्कू मंगा ले और मेरी घेटी मार दे, क्योंकि मेरी गलती की वजह तै आज गलता हो गया पूरा। क्या हो गया? क्या होया? वा थारी दुराणी दूजबर है, दूजबर। ई मुंह फूक्या मेरा। दूजबर? हाँ। दूजबर सै? विधवा? हाँ, हाँ, वा विधवा थी। संदीप, वा दूजबर हो चाहे कुंवारी हो, तेरी पसंद थी वा, वा भाई। तो भाई, उन्हें बतानी तो चाहिए। पसंद ना पसंद का मतलब कोनी होंदा। पसंद तो वा मन्ने न्यू करी थी, क्योंकि ना उसकी मांग भर राखी थी, ना उसका गल में मंगलसूत्र था, ना उसने न्यू बताई कि मैं विधवा हूँ। मन्ने तो भाई, छोरी के प्रति ही पसंद करी थी। रिश्ते बनाने तै पहले जांच पड़ताल सारी होया करे, या बता दूं हूँ तने। तो माँ, गए थे रिश्ता देखण, जिब उनने क्यों कोनी मुंह फूक्या, और थमने न्यू पूछी थी? क्यों, थमने के बेरा कि विधवा थी कोनी? पूछा या विधवा सुधवा? तो माँ, मैं भी न्यू पूछूं कि तू विधवा है कि ना? अरे देवर, उसने देख के लागे कोनी कदे कि वा विधवा भी है। अरे मेरी भी सुन लोगे? या गलती इसकी है, इसने पूछनी चाहिए थी सारी चीज। क्या पूछूं? क्या है? विधवा को सिंदूर लगाया करे, विधवा का मंगलसूत्र पहरा करे। तो विधवा का के घड़ा धर के चाल्या करे जो मन्ने बेरा पाट जाएगा? और किसे का न्यू बेरा पाटेगा कि या विधवा है, इस तै पूछूं? भाई, देख। किसे छोरी तै न्यू पूछा रे, तू विधवा तो नहीं है? न्यू तो पूछ उनकी। ना, न्यू तो नहीं पूछा करे तू विधवा सै, पर जांच पड़ताल तो सुन। माँ, जांच पड़ताल सारी काढ राखी कि भाई छोरी शरीफ सै, बढ़िया कॉलेज में जा, बढ़िया पढ़े है, बढ़िया फार्म तो उन्हें भर राखे, और इससे फालतू के पूछूं? फिर म्हारी किसे गलती कोना, फिर बेटा गलती है अगला की, इसके घर क्यां की, इसकी भी नहीं, और इसके घर क्यां की। माँ, कोई गलती कोनी, ठीक सै? भाई। भाई। आगे सुथरे बालक सै, अच्छे सै, घर बस रहा सै, ठीक सै? कोई चिल्ला? हाँ, चिल्ला तो कोई फर्क ना पड़्या करे इन चीजां में। चिल्लाया तो कुछ कोनी होगा, जो होना था सो हो लिया ना। अरे देवर, थम इतनी झ्यां झ्यां करण लाग रहे, या बात आराम तै भी कर सकां ना। जितनी तेज चिल्लाओगे, गाल में सुनेगी, लोग स्वाद लेंगे। छोरा, तेरी भाभी ठीक करण लाग रही है। ये जो बात तू बोलण लाग रहा है, करण लाग रहा है, ये बात भीतर बैठ के बात करण की होया करे, ना कि बाहर बताण की होया करे, लोगां सुनाण की होया करे। भाई, भाई। गलती म्हारी हो ना, तब मान लिया है। ये गलती उन धोरै हो रही है, क्यूकर हो रही है, क्यां तै ना बताई, वो तो वह जाणे। माँ, कम तै कम या कमी बता दे रे, तो मन्ने आज बेरा पाट र न्यू छो कोनी उठ र, न्यू दुख कोनी हो रे। अरे ना कि इसने बताई, हालांकि मैं इससे प्यार करया करता, फिर भी इसने न्यू कोनी कही कि मेरे में या कमी है। भाई। थम उससे प्यार करया करते, अगर वा थारे तै या बात ब्याह तै पहले बता देती, तो थम उस बात ने एक्सेप्ट कर लेंदे। क्यों? कि थम प्यार करया करते। ब्याह पाछे वो प्यार बदल गया कि वा छोरी बदल गई? भाभी, ना प्यार बदल्या, ना वा छोरी बदली, पर ब्याह पाछे इसा लाग्या जणू मेरे तै एक धोखा दिया गया है, एक षड्यंत्र रचा गया है इनका। आज भी उसने अपने मन की बात थारे तै खुद नहीं बताई ना, किसे तीसरा ने आके तो ना बताई। हाँ। अरे भाई। अगर थारे तै कोई और आके बतावे या मैं बताऊं या ये बतावे, तो भी थम न्यू सोचो। बेटा। एक बात जो अभी सै ना माँ, आप भी पूछां अर के पूछां अर अगला तै, तेरे पसंद थी, हमने म्हारी ओड़ की तो सारी तेरी बात हो रही सै, खुल रही सै। भाई, जिंदगी में एक डिसीजन लिया और वो भी गलत लिया गया। अरे गलत बात सुणे, गलत कोन्या। भाण, ये भी इसने क्यूकर समझाऊंगी ये मैं? तू जाके बात कर माँ, क्योंकि तन्ने बेरा ना। प्यार तै समझाओगे ना तो मान जा। बालक किसी हो भी ज्ञान कोनी इसने। एक विधवा होना किसी का हाथ में कोनी होंदा, और ना कोई लुगाई न्यू चाहती कि वा विधवा होवे, लेकिन जब उसका घर बस गया तो वो आपका घर बचा तो सका है ना। या बात तेरी ठीक है, और तेरे मुंह तै अच्छी भी लागे है, और इस बात ने मैं भी मानू हूँ। पर बेटी, इसी इसी बात लकोया भी नहीं करते। जै इस छोरी ने नहीं बताई थी तो इनके घर क्यां ने बतानी चाहिए थी। यो भी किते किते गलत कोन्या। तो इनके घर क्यां तै बात करांगे ना, तो एक बार इन तै तो बात करो, इनका आपस की मन मुटाव तो सुलझे ना माँ। हर तभी समझदार वाली बात तमन्ना ने भी समझाई, ठीक सै? हाँ, ये बात बताने की ना होया करे। ठीक सै। संदीप बेटा, भूंडा मुंह करया तो किमे फायदा कोन्या। देख, बात का बतंगड़ ना बनावे। उससे प्यार करया करता ना, मन्ने कदे ना करी, हैं? ये मैं तेरे पर छोह में भी ना आऊं, क्योंकि मन्ने न्यू बेरा है, वा छोरी घणी भोली है। हैं? किसी की जिंदगी खराब नहीं करया करते। तू तो मेरा अच्छा बेटा है। चल उसने ईब बताई, पर बताई तो तेरी भाभी आली बात सै बेटा, जो तीसरा बंदा बताता ना, फिर तन्ने घणा दुख आवे था। अर के बेरा अगले ने अपने घर के की मजबूरी में ना बताई हो। सौ बात हो बेटा, इसी छोरी का रिश्ता होना बहुत औखा हो जा है। जा अपने बाहण होती और उसकी ये न्यू हो जा है, तू के करा है? माँ, मैं मानू उसकी गलती कोनी, पर वा मेरे तै पहले भी तो बता सके थी। अर मैं प्यार उसतै आज भी करूँ, नू ना कह करया करता। बेटा, तू न्यू बता, उसके घर क्यां ने दबाव दे रखा होगा, अक तेरा रिश्ता हुआ है तो तू बात दबा लिए। कोई कसूर कोनी इस बहू का, मानना तो है और ना मानना है तो बेटा कसूर कसूर है। इंसान में कितनी ही कमी काढ लियो, इब तड़के नै म्हारे में कोई कमी काढण लाग जा तो हम के पूर्ण हाँ, हैं? म्हारे में भी छोटी मोटी कमी होगी। मानू मैं, इंसान गलतियां का पुतला हो है, पर कोई बता दे अर लुको ले तो वो गुनहगार हो सै। अर सारे इसका नहीं बोलण लाग रे, मन्ने समझणिया कोई सा कोनी के, हैं? ठीक सै, जिस तरह तू सोचे। समझा तन्ने भी, पर इब चारा के चालैगा, नू तो बता दे एक बार संदीप। ये तो वाए होगी, बहू आई और ना आई, बराबर होगी। और डूब तो इसके घर के गए, जो उड़ बात लकोई। के करण लाग रही सै? रसोई में सौ काम हो लुगाई ने, एक एक बताऊं के, के करना सै? रे काम तो सौ सै, फिर मैं जो काम बताण लाग रहा सूं, वो किसने करया काम? के मन्ने के बेरा के काम बता और के करना सै? के करना सै? उस छोरी के सासरे में किसने बताई सै अक वा दूजबर सै? तेरे काम पाऊंगे। एक तो जबान संभाल के बात करो। जब मैंने रांद काटनी थी उसकी, तो मैं क्यां खातर गाथा गाऊं थी, अक वा दूजबर सै, तीजबर सै? रे चौधरण का फोन आया सै, और छोरी का जी नै हो री सै कांस। होई रहेगी फिर। नू कह सै म्हारे ताई बताई कोनी, या तो दूजबर सै, और वा तो बालक ब्याही थी, को गई न को बात न, और वो बटेऊ गया मर। इब कौन समझाऊं न, मैं तो घणी कही। और तेरी मेरे पै आंगली टिकी, अक किसने बताई हो? तो उड़े जिक्रा किसने करया? आप तो उड़े बात गई कोनी। देख, मेरा दिमाग तो गरम करे ना, सारी बात तेरे आगे हुई है, रिश्ता कर गए वे, और फिर हट के कोई आया कोनी उनके। मैं कद मैं को कहूँ थी उनने, अक या छोरी दूजबर सै। अरे चौधरी तो तू बेरा कोनी, कै बार फोन पे बात करे, मैं देखूं सूं, और तन्ने पतिए पोए सै ये। और मने यो एक काम सै, अक या मेरा फेर बिठा दे छाती पे, बात सुन ले। फेर कोनी, तन्ने छोरी तै सै जलन, अक वा बढ़िया घर में, पीसे आला घर में, और सुख शांति तै कित ढाल रहण लाग रही सै, तेरे लाग रही सै छाती में आग। इस बात का कोनी बेरा तन्ने, अक मेरे किस बात की जलन है। मेरे जलन थी ना, वा इस घर तै विदा हो जा, क्यूकर अगला घर चली जा, आड़े तै ही थी। हाँ। आगे क्यूकर रहवे है, के खावे है, के पीवे है, मन्ने कोई मतलब कोनी। अरे कहण लाग रही रे, अब बड़न कोनी दूं फलाणा। एक बात बताऊं स्याणी, अरे माँ बनना सीख ले, इब तो ममता जगा ले। ओ, माँ की ममता दिखाण खातर मेरे एक छोरी और सै, अर मैं या बात साची कहूँ हूँ, उरै आगी ना तो मैं अपनी छाती पे ना बिठाऊं, ओड़े कुट पिट लेगी, ओड़े धंधा पीटे जागी अपना। अच्छा, सारी तेरी ए चालैगी, तू ए बन गई आड़े ही प्रधान है, और तू कहेगी वो ही होगा। हाँ, मेरे घर की प्रधान सूं, इस घर में जो मन्ने चाहे है ना, वो ही होया सै, और आगे भी वो ही होगा। उन्हें भी न्यू बेरा पटे, अक क्यूकर बहू राख्या करे। हम हाथ जोड़न ना गए उनके, अक म्हारी छोरी का रिश्ता ले ल्यो। ठीक है, आप आए थे वे, और अपनी पसंद करके ने, अर ले गए हैं। अरे, इब तो उलाहना देण लाग रहे सै वे। अक हमने बताई कोनी, हम धोखा कर दिया म्हारे सेती। मैं पंचायत ना करूं। पंचायत ना करूं। तेरा काम सै ना, वो काम कर ले तेरा। घणे आगे ना चाल्या करे दो डंग। मेरा काम यो ही सै कि मैं अपनी छोरी ने पढ़ा लिखा के अपने पैरां पे खड़ी करूंगी। ना अरे तो कर ले, मैं के नाटू सूं, मेरी के छोरी कोनी। अरे मानने ने तो दोनों छोरी सै अपनी है, लेकिन ना, तन्ने तो एक सुनीता प्यारी लागे सै, अर वा तन्ने खारी लागे सै। तन्ने सुनीता के धोरे बैठ के कदे न्यू पूछ्या सै, अक तन्ने के चाहिए सै, तेरी पढ़ाई किसी की चाली है, तू के करना चाहवे है, आगे पढ़ेगी कि कोर्स करेगी कि तन्ने किसा घर चाहिए, कदे पूछ्या याद आवे, कदे छोरी तै टेम दिया याद आवे? टेम तू आणे कोनी दे छोरी ने, आपके धोरे राखी जा पल्ला में लकोई, हैं? ना तो तमन्ना तै बात करी, ना तेरा बाबू तै बात करी, मेरी के छोरी कोनी? लकोण ने गुड़ की डली सै वा, अर मैं पल्ला में बोचे राखूं सूं। हाँ। क्यों डूब अरे सिखाओ ना सारी सीख। मेरे गेल माथा ना मारे। माथा कोनी, तन्ने तो मेरे जी ने बिघन कर दिया। मन्ने बात करनी पड़ेगी और काम यो सुलझाना पड़ेगा। बात करनी पड़ेगी ना, छोरी न्यू कह आड़े नहीं आवे। आड़े नहीं, उसका घर कोनी, खूब पां काट लूंगी मैं, बड़ के देखिए। लेगी तन्ने। बुला के देखिए। देख लूंगा, पां काटने वाली या होगी। अरे लाड साहब, मैं चौधरण तै बात करणी पड़ेगी, या तो कोनी मानना रांड, या तो बिगाड़ के छोड़ ही काम नै। देखूं जाके दिखा। इन दोनों की भी लड़ाई कदे खत्म ना होती और बीच में बोलण का कोई फायदा कोनी। फोन में बड़ी रही है 24 घंटे। के हो गया? किस बात पर लड़न ला रहा बाबू? तेरा बाबू कलेश करे है, अक बता दी तन्ने उसकी सासू तई, अक या दू जबर सै, मन्ने जिक्रा भी कोनी करया नी। फिर हम क्यों बतावां थे न्यू कदे, हमने के दिक्कत है? न्यू कह सै उरे मंगाऊंगा उसने, मैं मंगाण दूंगी इसने उरे। के करेगा न्यू कदे? एक बार तो मुश्किल तै टपाई है, अब दोबारा फेर लियाओ छाती पर न्यू कदे, यो एक काम रह गया के? तू न्यू चाहवे के बा उरे आ जा? ना, मैं तो कती भी ना चाहती। बस फिर पड़ी रहने दे। जब हम दो हो जावां, एक और एक दो नहीं, 11 हो सैं। बस तो फिर, मन्ने तो फुट्टी आँख तै भी ना सुहाती बा। ठीक सै, पड़ी रहेगी। और मैं न्यू कहूँ थी माँ कि मेरे रपिये मंगवा लेना उसके धोरे, भतेरा ठाडा घर में जा रही है तो कर दे फोन। या बात तन्ने पता की कही, तन्ने इब तक कोनी बताई या बात। फिर माँ तन्ने कोनी बेरा के, कौन सा घर में ब्याह राखी है? ए मन्ने और उलझेड़्या तै पंडा छुट्टे मेरा, जब्बे तो मन्ने ये बात याद आवे। हाँ, तो काम की बात ध्यान रख्या करना। तू न्यू कर, गया तेरा बाबू, तू फोन मिला। वो ही काम करण लाग रही थी मैं, मेरी बैठी बैठी उसे का मिला, ये कला माथा लेगा। उसे का मिलाऊं हूँ, ठावेगी जब ना वा। हेलो। हेलो, तमन्ना। माँ, राम राम। राम राम, ठीक सै के? ठीक है हूँ माँ, थम बताओ, ठीक सो के? ठीक कहूँगा, के मतलब होया? यही सै ठाडे घर में ब्याह दी, अपनी पसंद तै उतना पसंद करके ले गया, इब क्या ही कमी रहगी? कमी या रहगी माँ, थमने तो बताई कोनी कि मैं दूजबर सूं, विधवा थी। फिर इस बात का तो मौका दिया ही कोनी उन्हें बताने का। फिर जरूरी है कि इनको बताना? हाँ, इनने तो तू कह दे है, अक मौका ना दिया, इनने ये कह दे है, थारे घर के झूठ बोल दिए। इब मेरी बात सुन, जिस बात खातर मन्ने फोन करया है। हाँ माँ। तन्ने बताई होगी उन आगे, अक मैं विधवा सूं। तो और के करती, तो बातां बातां में कह दी मन्ने, सच्चाई तो बतानी थी, आज ना तो। हाँ, सत्यवादी हरिश्चंद्र की 21वीं औलाद तू है सै, सच्चाई की देवी। एक काम और कर दे, मन्ने रुपये चाहिए 5 लाख, चाहे तेरी सासू पे ले, चाहे तेरे ससुर पे ले। 5 लाख रुपये माँ? पहले मेरी बात पूरी ना होई सै, चाहे तेरे बटेऊ पे ले। हमने खोलनी है डेयरी, दो चार भैंस और ल्यावांगे, और पीसे हमने और किते मिले कोनी, फसल आओगी जब दे देंगे, ना एक आधी भैंस और बेच के ना पाछे दे देंगे। तो माँ, थमने रुपये चाहिए तो अगले दिन फोन मन्ने चाहिए तो चाहिए, मतलब तू मरो कटो। मैं कित्ते बात करूँ तो माँ, कित्ते कह दूँ मैं, अब इतने रुपये दे दूँ, ऊपर तो या कहानी हो रही मेरी गैल, तन्ने बेरा भी सै मेरे में के बन रही है। जिस मुंह तै तन्ने न्यू बताई ना, अक मैं विधवा हूँ, उसे मुंह तै रुपये मांग ले, दूसरा मुंह ना ल्याणा तन्ने। माँ, रुपये मेरे तै कोनी मांगे। मन्ने रुपये चाहिए तो चाहिए, एक बात और 100 बात, ठीक है? की कहवै है? उन्हें कने लुभाई भी, न्यू कह बोले, रुपये मैं कित तै ल्याऊं? घणी स्याणी है वा माँ, घणी स्याणी। मन्ने भी सुना दी ने, जिस मुंह तै सत्यवादी बनी, उसे मुंह तै रुपये मांग लेगी। अरे रुपये ना देवे ना, तो आज के बाद में इस घर में पैर मत धरण दिए माँ। पैर तो ऊं भी ना धरण दूं, मसां रांद कटी सै, कला माथा आली की। छापा रहा करदा 24 घंटा छाती पर चढ़ दम। हेलो। कित तै ल्याऊं मैं इतने रुपये? कित तै बात करूं मैं? के कहूं, किस मुंह तै कि उनने 5 लाख रुपये चाहिए, मेरी माँ डेयरी खोल लेगी। हे भगवान, कित फंसा दी तन्ने मैं। इससे बढ़िया तो जिंदगी देण की टाल ए कर देता। ना नींद की रही, ना नींद की रही। किसके आगे अपना दुख रोऊं मैं, किसने के कहूं मैं? कित चाली, कित जा है? इतनी प्यार तै क्यूकर बोले है? थप्पड़ मारे थे ना, बुरी बुरी सुनाई थी, बहुत बुरी लागती होंगी। जब इतना सब कुछ बेरा लाग ही गया, तो एक बात और रह रही है, वा और बता दूँ हूँ मैं। मेरी माँ मर रही है, मेरे बाप का दूसरा ब्याह हो रहा है, मैं सौतेली हूँ उसकी। अर मेरे सौतेली होने के कारण उसने यो सब खेल रचा है। और एक और बात बताऊं, वा ए मेरे कने फोन कर कर के नू कहे, तू रुपये भेज, 5 लाख रुपये ल्या तेरे ससुराल मां तै, हम डेयरी खोलांगे। उसने मेरा ब्याह ही नू करा है कि वे मेरे कन रुपये मांग सके। पर ना, थारे ऊपर बोझ हो रही हूँ ना मैं, बहुत नफरत हो रही होगी मेरे तै। मैं इस घर तै चली जाऊंगी, क्योंकि काल नै मैं नू ना चाहूँ थारे घर में रुपये की हेर फेर हो और इल्जाम मेरे पै आवे। मैं ऐसा कुछ भी ना चाहूँ। तमन्ना, मानू हूँ मेरी गलती है, अर मानू हूँ तेरी भी गलती है, पर मन्ने नू कोन बेरा था तू इतनी परेशान है, तेरे पे इतने दुख पड़ रहे हैं, फिर भी तू मेरे घर ना राजी खुशी रही, मेरी मानी। ना, यो एज प्रेम ना दिखाओ मन्ने, मन्ने एक बार हाथ देख जोड़ के, मन्ने इब और नीचा मत दिखावे। मैं जोड़ू तेरा हाथ, जो मन्ने तेरे ते इतना भला बुरा तेरे ते कही, अर तन्ने मेरी सुनी, मेरे थप्पड़ ते ही तन्ने खा लिए। अर मैं एक बात और तन्ने समझ भी ना सके। जब मन्ने इतना ही समझो हो तो थम मन्ने इसी जगह छोड़ आओ, जड़े ना तो मेरे पीहर आले कदे मन्ने देख सके अर ना थम देख सको। के कहण लाग रही है? छोड़ आऊं? तो चल, तन्ने तेरे है ना पीहर आला तै पैंडा छुटवा दूं आज। मतलब कितने का? जामी तो कोन्या। माँ, सुन ना, मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई माँ। अर जो मन्ने इस तै कही है, जो इसकी बेइज्जती करे है, जो मन्ने इसके थप्पड़ मारे हैं, अर जो मन्ने शब्द बोले हैं, वो मेरे उल्टे ले हूँ माँ। उल्टे ले? मतलब भाई, कर ध्यान मांगी थी रे। माफ कर दी तन्ने या? माफ नहीं, थम मन्ने माफ करो। मेरे पे इतनी बड़ी गलती होगी, मन्ने नू कोन बेरा माँ, तेरी परवरिश। के बात होगी? ये होगी। पर ते बता, परवरिश मतलब? भाई, माँ की इतनी अच्छी परवरिश, फिर भी मन्ने इस पर गलत शक करया और गलत हो करया। माँ, या तो अनाथ सै बेचारी, क्योंकि या इसकी सागी माँ कोनी। हैं? या वा डाकण है, या इसने बेचण तै भी तैयार हो रही थी माँ। अर इब भी मेरा ब्याही है ना, न्यू कोन ब्याही, रपिये हड़पण तै, के उस घर तै इस घर में रपिये दे। या तो इतनी अच्छी कि मेरे तै बता दी, अर आज कित जा थी इस घर तै लिकड़ के। सुन ली के, कितने भले आदमी सै। अरे या माँ कोनी, या डाकण सै, या मौसी भी नहीं बन सकी। हैं? अरे इन पर रुपये मांगे। और वो भी 5 लाख। चौधरी, शर्म कोनी आई? चौधरी साहब, रहने दो। न्यू कहा करे, ये थारे घर का मामला है, वो तम जाणो। फिर मेरे तो इतनी खुशी भतेरी, हाँ, मेरे बेटे ने बहू माफ कर दी और मेरी बहू हमने पसंद है। पर माँ, बहू नहीं। किते न किते मौसा और मौसी ये भी गलत है। हाँ, तो इन्हें सारी चीज बतानी चाहिए थी, म्हारे तै खोल के ना। भाई, छोरी गेल या बीत रही है। बावले बेटा, कही तो उसते ही जाया करे ना, जो कहने के काबिल हो। इब इसते के कहूँ? मौसा तो सै, वो तो बाप था, उसने तो बाप वाला फर्ज निभाना चाहिए था। मैं भाई माफी मांगू सूं, जो भी गलती हो ना, मन्ने सजा दो। छोटे छोटे रिश्ते हैं ना, बस बातां तै शुरू हो हैं और बातां पे खत्म हो जाया करे। ठीक हो। ये तो भला है मेरा बेटा और भली है थारी छोरी, ना तो है ना कोई कोन राखे। माँ, इनकी छोरी नहीं, तेरी छोरी। बहू ना बनाओ इन्हें, बेटी बना, क्योंकि माँ का प्यार ना मिल रहा इसने, क्योंकि इस तरह की डाकण माँ है उसकी और इस तरह की डाकण भाण। संदीप, अरे शब्द तेरे तै कोन सिखा रहा हमने बोलना। पर भाई, मेरी लुगाई ने जो दुखी करेगा ना, मैं उसने दुखी करने की कोशिश करूंगा, क्योंकि मैं इससे प्यार करूं। संदीप, तेरे घर में कोई बेटा, ये सही सैं कर्मां जोगे। तेरे घर में कोई आ रहा है ना, तो म्हारे खातर वो भगवान है। मेरे घर में सिर्फ आ रहा मेरा बाप, वो सिर माथे, ना कि ये जो इसने मारण तई का भी प्लान बना चुके हैं। माफ कर दे। माँ अफसोस कर रही है, माफी मांग रही है। सैनी, माफ तू कर सके है, ना कि मैं। माफ कर दे बेटी, मेरे लालच की पट्टी बंध रही थी अर मैं एक अच्छी माँ नहीं बन पाई। तन्ने बेटी के सारे फर्ज निभा दिए, एक मौका तो दे दे। अच्छी माँ और अच्छी बाहण और अच्छी बहू बनन ताई है ना, लुगाई ने बेरा ना के के कुर्बानी देनी पड़या करे। सही कहो जी। एक बेटी ओड़ ना लखाया करते, माँ शब्द का अर्थ यो है, अक माँ हो है ना, वह सबकी माँ हो है। बेटी, एक बार माफ कर दे अपनी माँ ने। मेरी गलती होगी। मन्ने तो आप पहले ही माफ कर दिए माँ, बस कदे बात करे अर बुलावे तो सिर पै हाथ टेक के न्यू कह दिया कर, पूछ लिया कर कि बेटा तू ठीक सै के, खुश सै के। ना, अपनी बेटी। इतना मैं राजी हो जाऊंगी और मन्ने कुछ ना चाहिए। बहुत अच्छा परिवार मिल रहा है माँ मन्ने। मन्ने किसी चीज की जरूरत ना पड़े। अपनी बेटी ने खूब बुलाऊंगी, बार त्योहार मानण भी आऊंगी, पर एक बारी बेटा। चौधरण, एकदम तो कोई ना तो माफ होया करे और ना कोई कर सकता। जब ये दिल में जख्म हो है ना, ये बहुत वारी भरया करे। और तेरी बेटी की बहुत बहादुरी की बात सै, अक इतना होने के बाद भी उसने तेरे ती माँ कह दी। ना तो आजकल के बालक सै ना, बड़े उसे हो हैं, अपनी खुद की माँ ने माँ को कहवै ना। अरे मौसा, हम भी गलती मानां हां। संदीप ने अनभोळा में था, किमे कह दी, सुना दी। ना बेटा, थारी तो कोई गलती कोनी, गलती तो म्हारी सै। बस एक गलती है चौधरी। गलती इसकी। अक जो भी रिश्ता बनाओ ना, सच की बुनियाद पर बना दे। हाँ। जब पहला बता दो ना, अक म्हारी विधवा है और मेरे बेटे का पसंद होती, हम जब भी उसने लेके आवां हैं, क्योंकि रिश्ते नाते दिल तै बण्या करे। बिल्कुल। जबरदस्ती तै ना बण्या करे। इसमें गलती किते मेरी भी सै जी, मन्ने माफ कर दियो उसका तो। मौसा, हाथ ना जोड़ो। गलती किसे की कोना, गलती हमेशा समय की होया करे। जब समय खराब हो ना, जब कह्या करे हरियाणवी में, ऊँट पर चढ़े ना कुत्ते पाड़या करे। तो भाई, टाइम तै संभल जाओ। स्टोरी आप पूरी देखो हो, हमने बताने की जरूरत कोनी पड़ती, लेकिन फिर भी एक आधे का समझ में घाट आवे है, तो हमने सोचा ले पाछा बोल के बता द्यां अक इसका के मतलब था। ना तो इतना समझदार तो सब कोई हो है, अक चीज ने देखते अंदाजा लगा ले अक ये के समझाना चाहवे हैं। भाई, इसमें यो समझाना था अक सौतेली बेटी और चाहे बेटा हो, सौतेला कोई ना होता। जो वो माँ कह दे है ना, तो माँ में सारे रिश्ते घुल जा हैं। माँ तै बड्डा कोई कोनी, ना कोई धर्म, ना कोई जात, ना कोई भगवान। भगवान भी पहले है ना, माँ ने न्यू बनावा है, अक हर जगह खुद नहीं जा सकता। माँ बना के न वो अपने भगता की रक्षा करे है। तो भाई, छोटी बात ने बड़ी करके समझोगे ना, तो बढ़िया तरीके से समझ में आवेगी। बस इतना ही कहना है। और म्हारी टीम की तरफ से अगर कोई छोटी मोटी गलती हो भी जा, तो कमेंट करके बता दिया करो, हम सुधारने की पूरी कोशिश करेंगे। इसी के साथ।